राधे राधे दोस्तों, देवी जी के गीत गाने जा रहे हैं। काला कातावा से मैया आवतारी, घरे घरे फोन आइल बा। काला कातावा से मैया आवतारी, घरे घरे फोन आइल बा। वहाँ से मैया हो जम्मू में गईली हो, वैष्णो देवी से करेली मिलानावा। घरे घरे फोन आइल बा। काला कातावा से मैया आवतारी, घरे घरे फोन आइल बा। वहाँ से मैया विंध्याचल में गईली हो, वहाँ से मैया विंध्याचल में गईल। विंध्याचल माई से करेली मिलानावा। घरे घरे फोन आइल बा। अष्टभुजी से करेली मिलानावा। घरे घरे फोन आइल बा। काला कातावा से मैया आवतारी, घरे घरे फोन आइल बा। वहाँ से मैया पटना में गईली हो, पटन देवी से करेली मिलानावा। घरे घरे फोन आइल बा। काला कातावा से मैया आवतारी, घरे घरे फोन आइल बा। वहाँ से मैया हो यारा में गईली, आयरन देवी से करेली मिलानावा। घरे घरे फोन आइल बा।